पास नजर से नजर मिला के कहे वाला बात नहीं है। केहू केहू मर्द होला जो सही बात कह देला। अब अकेले में परोक्ष रूप में सब ठीक बा, प्रत्यक्ष में सब ठीक बा, लेकिन सही बात कहे की गारंटी आज के बुद्धिजीवी भोगवादी मानसिकता के, उपभोक्तावादी मानसिकता के, पूंजीवादी मानसिकता के गुलाम हो गए बड़े। अधिकतर गुलाम हो गए बड़ा जातिवादी सांप्रदायिक मानसिकता के गुलाम हो गए बड़े। आज के बुद्धिजीवी बहुत बड़ा क्वालिफाइड बड़ा, बात बतियाओ तरह बहुत धनी मनी बड़ा, बात बतियाओ तरह दलित के, कमजोर के। और उनका चौका में जाके देखी, उनका आंगन में जाके देखी, ठीक विपरीत बात बा। उनके सोच, उनके समझ ऐसे आज जो भी ये देश के नैतिकवादी बुद्धिजीवी बा, ये विश्व मानवता के महसूस करता, वो बुद्धिजीवी लोग के हम अपील करता नहीं कि भारत के आज़ादी खतरा में बा। पुनः एक बार भारत के आज़ादी दिलावे खातिर एगो नया संघर्ष करे पड़ी। नेताजी सुभाष चंद्र बोस से लेकर के भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, बाल गंगाधर तिलक से लेके गांधी, सारा लोगन के लेके उनके निर्देशन में एगो नया आर्थिक आज़ादी, सांस्कृतिक आज़ादी भी खतरा होगा। इतना पाश्चात्य संस्कृति के, सभ्यता के भारत पर प्रभाव हो गई बा कि युवा पीढ़ी मानसिक रूप से गुलाम हो गई बा। युवा पीढ़ी के मोड़ दिल बा उस सोशल मीडिया के माध्यम से। जाति संप्रदाय, खाना पीना, रहना, सुरा सुंदरी में युवा पीढ़ी बर्बाद हो रहा बा। युवा पीढ़ी अपना अधिकार के खो दिल बा। युवा पीढ़ी के भी ये बुद्धिजीवी वर्ग के आगाह करे के चाहिए। ऐ देश के नौजवान, सिपाही, युवक लोग, बुद्धिजीवी लोग, छात्र लोग, समाज के दर्द के बांटो, समाज के बचावो, समाज के संरक्षण करो, समाज के नया दिशा दो। भारत की आज़ादी सचमुच खतरा में बा। भारत एक बार पुनः आज़ादी के भारत मांग करती है। ऐसा सपूतन के, ऐसा वीरन के भारत में पुकारती है कि हे वीर संतान अब फिर जागो। अब भारत के वो नया आज़ादी रहा। विश्व मानवता खतरा बा, ये पूरा संसार के मानवता खतरा में बा। ऐसे भारत के बचावे खातिर, ये झंडा के मर्यादा के रखे खातिर 26 जनवरी गणतंत्र दिवस के याद में पुनः भारत के आज़ादी के हम अपील करता नहीं। धन्यवाद, सबके नमन करता नहीं, वंदन करते हुए तो बोल रहे नहीं।